जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन देश विदेश और राज्य के 10 बड़े खबर म। पांच राज्यन म चुनाव घोषित, छत्तीसगढ़ म 7 अउ 17 नवंबर के होही चुनाव, 3 दिसंबर के आही नतीजा। विधानसभा चुनाव के तारीख के ऐलान के बाद आज ले भाजपा प्रत्याशी मन के चुनावी प्रचार अभियान शुरू। आप विधायक अमानतुल्ला खान के घर ईडी के रेड, मनी लॉन्ड्रिंग ले जुड़े हे मामला। जगन्नाथपुरी म 1 जनवरी ले ड्रेस कोड लागू होही। मंदिर प्रबंधन ह श्रद्धालु मन ला फटा जींस, स्कर्ट अउ स्लीवलेस कपड़ा पहने म लगाइस रोक। अमित शाह आज तेलंगाना म जनसभा ला करही संबोधित। विधानसभा चुनाव के तारीख के ऐलान होए के बाद ए राज्य के पहला दौरा हे। अफगानिस्तान म भूकंप ले मरे वाले के संख्या 4000 होइस। इजराइल के हमला म 704 फिलिस्तीनी मन के होइस मौत, मरे वाले म 143 लइका शामिल। बीजेपी सांसद रमेश बिधूड़ी के अभद्र टिप्पणी के मामला म संसद के विशेषाधिकार कमेटी के आज होही बैठक। योगी कैबिनेट के बैठक आज, जम्मो प्रस्ताव ला मिल सकत हे मंजूरी। पान मसाला ऐड करके फेर विवाद म पड़िस अक्षय कुमार, एक साल पहले ऐड म माफी मांगे रहिस। अइसन ही जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।